24 वेळा सूता वियो। सूता वियो। मने को एड़ो जाणियो ने। अरे। आज से गामा गमाड़िया एड़ा एड़ा 24 वेळा गमाड़ियो। सूता वियो। हारी पोल खुले। अरे सारे। एक कोई प्रजापत हता। अरे सा। वणरो नाम धनजी हतो। अरे सा। तो आप देखो धनजी बड़ा मजाकिया आदमी। अरे। धनजी कोई धंधो करता, दो स्यार गधियां राखता। राखता हो। आर ने पसे कणा री बजरी लावो रे, कणा री मरडो लावो। लावो। ठेका लेता। अरे। तो वणन मनक ठेकेदार कहता कि आवो ठेकेदारां धनजी आवो धनजी, तो धनजी बहुत खुश वेता। वेता हो। तो काई हुओ, धनजी रे एक गधो बढ़िया घणो न अचानक परो मुओ। मुओ है। तो धनजी री लुगाई कियो रे के पति देव। अरे। ओ गधियो बापड़ो बढ़िया घणो तो न घणो अपन ने कमावे न दीधो। दीधो है। अणने लारे कोई न कोई करो। करो। धनजी कियो रे के हमें का अणने लारे करां, अपने घोड़ी को धन माया ही है नहीं। नहीं हो। आ तो वो लुगाई घणो घणो कहणो मांडियो रे, कोई न कोई तो बापड़ा रे लारे करो। करो न। तो के रे ले थू के तो मो अणने लारे मोयड़ो परो वाऊं। वो। आ तो आप देखो धनजी वणी गधा रे लारे मोयड़ा हुआ। मोया बाबू आयो। तो आड़े पाड़े भाई सेणे पूछियो, आयो धनजी थोरे कुण सलियो, थे मोयड़ा की हुआ? हुआ हो। तो मैं गधा रो तो किकण के? ना, नी कियो। के रे मारे गुरु महाराज एक सोमरथ हता, जीवत समाधि लीधी। लीधी हो, वणती मोया हुआ हो। वणती मोयड़ो हुआ। अरे। आओ के एड़ा सोमरथ जीवत समाधि लीधी? के हाँ। अरे। आ जर तो के रे के थोरे गुरु कीधोड़ा था, पण संत तो सबरी वास्ते बराबर ही। बराबर हो। आर मैं ही मोयड़ा बराबर। वाह। आर तो वे आड़ोसी पाड़ोसी वे ही हेंगे मोयड़ा हुआ। हुआ है। वरे गांव में भाई सेणे पूछी, के रे थे मोयड़ा की हुआ? तो के रे एक महाराज सोमरथ जीवत समाधि लीधी। लीधी है वे। आर जर तो के रे आहा, एड़ा तो महाराज वे जर तो मैं ही मोयड़ा। मैं मोया बाबा हो। यूं वेता वेता पूरो ही गांव मोड़ू। वो ऐसा। वा बात ठेठ राजा रा दरबार तक पहुंची। पहुंची है। प्रधान है, पंडित है। अरे। चौपदार, कामदार, कपटदार, वणे पूछी के रे। पूछी है। भाई थे हेंग मोयड़ा किकण हुआ? हुआ है। तो के रे एक महात्मा जी जीवत समाधि लीधी। लीधी हो। आहा, के रे के एड़ा तो महाराज वे जर तो भाई मैं ही मोयड़ा परा हुआ। वाह। आर तो वे राजा रा आदमी वे ही हेंगे मोयड़ा हुआ। राजा साहब पूछी रे भाई बात का रे, थे हेंगे मोयड़ा किकण हुआ? हुआ। तो के रे एक महात्मा जी जीवत समाधि लीधी। लीधी हो। राजा साहब के रे के आहा, एड़ा महाराज तो वे तो मूं ही मोयड़ो। मूं ही मोया बाबू। हाँ, पोते ही मोयड़ा हुआ। अरे। पसे कियो रे भाई, वे महाराज कटे तपस्या करता न कटे वणन समाधि दीधी। दीधी हो। हाँ, हालो दर्शन करां समाधि रा। अरे। तो कियो रे के हेंगो पहला धनजी मोयड़ा हुआ था। हुआ था। आर तो हेंगे वो देवाणो आयो धनजी रे घरे। घरे। राजा साहब पूछी रे भाई, कटे थारे गुरु महाराज तपस्या करता न कटे वणन समाधि दीधी है? दीधी है। समाधि ना दर्शन करां। करां। तो धनजी राजा साहब ने महला पाड़े बुलाया न हाथ जोड़े न कियो रे साहब, मने माफ करो तो मूं हास परू बोलूं। बोलूं। तो की रे थारे 100 गुना बगसी, तू हास बोल परो। अरे। हास रे समान तप नहीं है। नहीं है। झूठ रे समान नहीं पाप। पाप। जिसके हृदय साच है, उसके हृदय राम। राम है। तो धनजी कियो रे के सा, मारे गधियो बढ़िया घणो अचानक परो मुओ। मुओ है। मारी लुगाई के रे के अणने लारे बापड़ा रे कोई न कोई करो, अपन घणो कमावी ने दीधु। दीधु। तो मूं गरीब आदमी, मारे घोड़ी कोई धन माया तो है नहीं। नहीं हो। हाँ, मैं गधा रे लारे मूं काई करूं? करो। मारी लुगाई घणो घणो कहणो माड़ी तो के रे मैं कियो के ले थू के तो अणने लारे मोयड़ो। मोया बाबू। तो मूं मोयड़ो हुओ, मनके पूछियो के रे के आयो थोरे कुण सली, थे मोयड़ा की हुआ? हुआ। तो मैं गधा रो तो किकण कहूं जिको मैं की के मारे गुरु महाराज एक सोमरथ ता न जीवत समाधि। समाधि लीधी हो। राजा साहब की रे थारो भलो वे, थे गधा रे लारे आखो गाम मोयड़ू की। मोयड़ू कराई हो। पण हमें आ बात अठे इस राखजे, थू जाणे के मूं। जाणो। आर तीजा रे कोने जाणी नी साइजे। नी साइजे हो। आर ने हाल वो कटे गधो थे जमी में घालियो, क्योंकि गधा तो कूतरा कागड़ा हड़कियां परा वे जो गधा जमी में घाले। हाँ, घाले हो। माथे मार मूं खर्चो परो दो, सोतरू बदा परो, माथे पगलिया मेल परा जो मेल परा। दर्शन करवा आवीन थारे धंधो चालू परो वे। वे यो, वे जीवता रहो सा, अरे सा, अरे। हाँ, तो देखो वो गधो एक कोई कारण थी गधा री जून में आयो, पण कोई पुण्यशाली जीव हतो। अरे। और जो वो ही परो पूजणो। पूजणो सा, पूजणो। हाँ सा। अरे सा। सा करवा न साळी लाई, भेन राखी भूखी। भूखी। घी वेसे न खोड़ लाई न भेळी लाई भूकी। भूकी। अने संकणी रो संग कीधो जो झारा ती सूकी। सूकी ओ सूकी। अर सा पाया रा 100 पुन। अरे सा। पाणी पाया रा पोस। पोस। अन्न खवारे जणा अनेक फल री निकरे। अरे सा, अरे। सतुराई सूले पड़ी, भटी पड़ियो आसार। आसार। तुलसी हरि री भक्ति बिना स्यारे वरण समाध। समाध। एक कोई डोकरो हता। अरे सा। उण डोकरा रे स्यार दीकरा, तीन तो परणाइया पताइया। अरे सा। एक हेंगो सोटो में वणनो ब्याह मोड़ियो। मोड़ियो। मारात नासे। अरे। तो उणे सोरे डोकरी ने कियो रे के बाई थू ई नासे। नासे नो। डोकरी के रे दीकरा, मन तो हरम आवे। आवे हो। के रे बाई, मैं कणती हरम आवे न, हमें तो पेट परणे रे। परणी जाओ। थाकणो थू ई पाड़े। पाड़े नो। तो के रे दीकरा, है थारे बापो हमें बैठा है, नणो ती मने लाज हाँ, लाज आवी हो। जो थारे बापो आंख मिसता वे तो मूं परी नासू। नासू। तो उणे सोरे डोकरा ने कियो के ओ बापा, थे आंख मिसो परी मारे बाई नासे। नासे हो। डोकरे कियो रे के मूं आंख मिसू जरा तो खूणे बेई। बेई हो। पसे कटारी नासी। नासी हो। एक कोई प्रजापत, अरे। एक कोई अड़बंगी ठाकर वणा री संगत कीधी। कीधी हो। तो वणे ने खावा न पीवा न हिकावे न पोपट कीधो। कीधो हो। एक दाड़ो हांजरा दोई जणा फे बुआ न ठाकर बोलिया के हाले न रबारिया रा वा माई जां जो एक बकरी लेन रा आवा। आवो। तो प्रजापत होदकी जात। अरे। हौकार जात वे। अरे। अणे कियो रे के बापसी, मैं तो एड़ा काम कीधोड़ा ही नी। नी हो। ने मन तो डर लागे। लागे। बी आवे। अरे। के रे काला, मो हाथे उन थने कुण खाए? खाए। ने मो करो जी थारे ही करनो। करनो है। यूं करे ने दोई जणा में आप देखो देवासी रा वास में आया। आया हो। हमें ठाकर वाड़ कुदेन पड़िया मेला पाड़े। मेला पाड़े हो। एक होजे न बकरी उपाड़े न फेंकी बारे। बारे। प्रजापत जाणी के मने कियो तो के मो करो जी थारे ही करनो। करनो हो। वणी बात घाले न दे पासो माय। माय हो। ठाकरे जाणी के रे ओ अणे दाय ने आयो। ने आयो, बीजो दियो। हाँ, मोड़ो है। अरे। फिर माई फरे न होजे ने हेठो बकरो भाळे न फेंकी बारे। फेंकी बारे। तो प्रजापत घाले बात ने उपाड़े न दे, वो ही पासो। पासो माय। ठाकरे कियो रे के अणे ने वो ही दाय ने आयो। अरे। तो हमें मो बारे जाओ न अणे ने मेलू माई जो सो अणे रे भाळे ने ये बे जड़ लाव। लाव तो। ठाकर वाड़ कुदेन पड़िया बारडा पाड़े। अरे। प्रजापति जाणी के हमें मारी वारी है जो मो माई जाऊं जो बे बकरा मुई बारे फेंकू। फेंकू। आप वाड़ कुदेन पड़ियो मैला पाड़े। अरे। ने जेड़े वो घर रो धणी देवासी परो जागो। जागो आयो। ठाकरे तो वटा ती हाड़ी बारे की। की दियो। ने उन्हें प्रजापति रा ढोल पूरा भोग। भोगी आयो। करे जणा रा कोमा धोमा, करे जणा ने साजे। साजे। अणोता कोर करा जर मोरो मूसड़ वाजे। वाजे।